जर कोई नायकडा कोई हो तो आपणी गोरमाटीर कुळे माई वसंतराव नायकडा छ, ई नायकीर आपणो लोई छ मार भाईयो। ये गोर बंजारा सांस्कृतिक तीजेर निमित्त ती म तमेन ई संस्कृती जतारो छु। म तमेन का केरो छु की पुस्तक वाचेर प्रक्रिया बंद वेगी छ राठोड सर। मोबाईलेर काळ माई पवार साहेब, रवि भाऊ, मातो खलास हेरो आवगी छ, आवा दनेम डर लागरो छ की सासीज आपण मनक्या करन भविष्येम जग्या क न जग्या। आपण हानू कच पुस्तक वाचेती मस्तक बळच, आणि पुस्तक वाचे प्रक्रिया जर आपणे कंती मोबाईलेर माध्यमाती किंवा आधुनिक ये युगेर माई जर खोसागी बळो, तो आयवाळा दने माई आपण संस्कृती, आपणो संस्कार कती तोई कमी पडतो दकारो। सेवाभाया वो टाइम केतो, गोरमाटी परिस्थिती काळ बदलच बदलते रिजो। 100% वात खर छ, परिस्थिती बदलच तू बदलते रिजो। अब जसो उदाहरण करन केदू, आपण गोरमाटी कृषी सणेर माई डफडा वजान नाचते गीत रमते ते। अब डफडा भुलागो, डीजे आगो। सवार डीजेर माई, सवार कृषी तो ओर आजीन ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आयवाळ छ। तम वो सेवातेन स्वीकार करो, म कोनी केरो तम मत करो, परंतु तम अतरा स्वीकार करो की तमार ओळख तमनेन रही चाय, म्हणजे गोरमाटीर संस्कृती टकन रही चाय, येरो भान रकाडन सेवातेन आपण अंगीकार करे छ मार भाईयो। अब दुसरी वात म्हणजे, म तमने फक्त पाच वाते केवाळ, म शिकवाडी दे सारू आयो कोनी। तीजेरो कार्यक्रम गोरमाटी कहा लिदो? तीजेर कार्यक्रमेरो संबंध गोरमाटी ती कहा छ? ये दी वाते केन, पाच वाते केन म थांबेवाळो छु। मार भाईयो, गोरमाटी काई आदर निदर जमातीर लोक छेनी। चांदा सूर्यान समनक रकाडन भोग लगाय आपण सेवा भायार आभार, याडी मर्यामा रामराव बापून। चांदान सूर्यान समनक म्हणजे मुंडाग लेन सोगण खान आपणे जे काही आदर्श गुरु हेन डगरगे, वो बापू सेवा भायार नामेती भोग लगाय आणि सोगण खादे, हम गोरमाटी कुणसी मूर्ती पूजक वेते ते कोनी, कुणसी भाटान कुणसी येन देव मानेवाळ गोरमाटी वेते ते कोनी। गोरमाटी कतो निसर्ग पूजक एकमेव जमात ये जगेर पुटे पर, भारतेम महाराष्ट्रेम कोनी केरो मार भाईयो। ई म कहा केरो छु, ये जगेम जर सेती मोट संस्कृती कोण छ तो संस्कृतीर नाम छ, कोण छ? सिंधु संस्कृती। सिंधु संस्कृती, ई गोरमाटी सिंधु संस्कृतीन हिंदू करन आपणे माई घोळ घालन आपणे कंती खोसा खोसीर काम वरले काळे पुस्तक लखेवाळ लोक करनाक। अरे गोरमाटी माई मातेवाळ लोकूर घण कमी छ, समूह घालेवाळे लोकूर घण कमी छ, विचार करेवाळे, एक जागा बेसेवाळे, समजन लेन, सेन सोबत लेन चालेवाळे लोकूर घण कमी छ। असे हालतेर माई जर गोरमाटी माई जर एकांदी कोई लाल पैदा वेगो, तो कती तोई गोरमाटीरो दियो बळी चाय, कारण तमार हमार बाप दादा सिंधु संस्कृती कंती ई तीजेर कार्यक्रम एक संस्कारेरो कार्यक्रम छ। ई तीज कतो आपण लारेर 10 दनेती येच धरतीरी काळी माती, ये याडीर माई आपण आपलो बी रोपण, ये निसर्गेन आपण 8, 9 दन, आज 11 दनेर काही, कतरा दनेर तीज छ सर? 9। 9 दनेर आपण वन पाणी घालन ये निसर्गेन आपण जोपासे। मतलब आपणे छोरी उनना हाई वात कळी चाय की गोरमाटी निसर्गेन पेलो पूजच आणि ओर माध्यमाती जुजु निसर्गेर वाढ हिये, ओर पद्धतीती स्वतःर बी वाढ हिये आणि येर माध्यमाती गोरमाटी बालबच्चा पर आचे संस्कार हिये। ई उद्देश लेताणी गोरमाटी ये तीजेर कार्यक्रम आपण करो। मार भाई, बोले सारखी वात खूप काही छ, परंतु सेती महत्व वात केदू, आजेर काळेर माई मोबाईलेती, व्यसनेती, शिक्षणेती आणि अंधश्रद्धाती आपण गोरमाटी दर्शक बाजू जाते छ। अब आपण से संस्कृती